ये हमार पुपार प्रथम पुण्यतिथि निमित्तेती भजनेरो कार्यक्रम। वा, वा, वा। आज ए ठिकाणी पर जमी हुई भजनी मंडळ, हाव र। जगदीश महाराज, हाव न। आसोला नाईक, वा। आणि हमार रोहिदास महाराज हत्ता तांडा, हाव र। हमार तांडेमेर भजनी मंडळ, वा, वा। सुभाष महाराज, गुलाब महाराज, हाव। नरसिंग भिया, लोभा गुरु, वा रे। ए सुद्धा यात उपस्थित वेगे हमार बळी बापू, हाव। आणि सारी पंचक्रोशी मैर एक प्रकारे सगासेण से जमगे। जमगे र। संत महात्मा ईज केंतर चले गे भिया, कबीरदास महाराज, संत कबीरदास महाराज को। को र। काई को? काई? जना ए मनख्या ए पृथ्वी तले पर जन्मेन आयो। आयो र। जना एक प्रकारे मनख्या रोरो तो। हाव। अरे करणी आछी करताणी जाओ। जाओ र। एक प्रकारे आसो नाम हेई चाय। हाव, सारी जग रोय र। रोई चाय र। वा, वा। करताणी, हाव। आपणेन दी भजन बोलेर संधी मळी छ। वा, वा। दी भजन बोलताणी आपणे कार्यक्रमेन पूर्ण विराम देवाळा छा। हाव नी। करताणी। हा। तांडेमैर श्रवण कळेवाल मंडळी, असो महान महान भजन वेवाळ छ। जगदीश महाराज आसोला नाईक ए महाराजेरो दणदणीत कार्यक्रम हेवाळो छ। तरी तांडेमैर माटी मनक्या, बाई मनक्या, बालगोपाल सेवेताणी यात भजनेरो अवश्य लाभ लेणु। अतरा बोलताणी आपणे कार्यक्रमेन सुरुवात करा। कबीरा ए कबीरा, कबीरा जब हम पैदा हुए रे, जग हँसे हमरो। ऐसी करनी करके चलो, हम हँसे जग रोय रे। सेवालाल महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। महान तपेश्वरी रामराव महाराज की जय। रेखा सात धनजी सात महाराज की जय। कैलासवासी बालूसिंग महाराज की जय। सगुणी आवे आली आले। आधो यादो री बाबेरी आवे आली। आणू लगाया जे करिया माया ए हो। ए बोलाए वाळी मा ओ आवे। आधो यादो नी बोवारा वाळी मा ओ आवे। आणू लगा मारे बजरे माया ए हो। ए उमारी वाळी मा ओ आवे। अरजी हमारी न मरजी हजारी अरे हो। ए नवमी ना गटरी भगाई अरे हो रे। यादो रे भायो भाया भायो बरमा। ए बतायो ए का। चराचर में वास करेवाळा चैतन्य आदि माया शक्ति। वा वा। पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज। हाव र। ए गोरमाटी समाजेन दिशा बतायो भिया। बताय, बताय। ए गोरमाटी समाजेन, अज्ञानी समाज वेतो ज्ञान शिकायो रा। शिकायो रा। असो संत सेवालाल महाराज आपणे गोरमाटी समाजेर माई अवतार लीधो। लीधो रा। ए गोरमाटी समाजेर एक प्रकारे सेवा भाया अवतार लीधो करतानी आपणो भलो वियो भिया। हा, भलो वियो। नीतो? कारण बोलबाला छ। कारण आपणो बोलबाला छ नीतो। हा, नीतो। अरे गोरू करे ना रान में, खाना पीना पान में, अवस पुन अवकान में। हा, घुसुर घुसुर। अरे अज्ञानी समाज र। वा, वा। ए समाजेन हा, वा। काई कळो कोनी भिया। कोनी, कोनी र। पण संत सेवालाल महाराज समाजेर माई जन्मेन आयो। आयो र। आणि अज्ञानी समाजेन ज्ञान बतायो र। बताय, बताय। करतानीन, हा। ओने पहिले प्रार्थना करा, प्रार्थना। ओ दी शब्देर माई गजानन गणपती रायान प्रार्थना करा आणि आपणे कार्यक्रमेन सुरुवात करा, सुरुवात। करण भजन कर, करण भजन। हा, हे गणराया तोन बलावू। तारे नामेरी आरती गाऊ। वा, वा। उदक पुडेरो दीवो लगाऊ, तारे नामेती बाजा बजाऊ रे। आजो रे, आजो रे, आजो रे गणराया। वा, वा। आजो रे, आजो रे, आजो रे गणराया। हे गणराया तोन बलावू। तारे नामेरी आरती गाऊ। शाबास। उदक पुडेरो दीवो लगाऊ। हा। तारे नामेरो बाजा बजाऊ रे। आजो रे, आजो रे, वा, वा। आजो रे गणराया। अरे भाई। आजो रे, आजो रे, आजो रे गणराया। हो, हो, हो। हे गणराया तोन बलावू, बोला। तारे नामेरी आरती गाऊ। अरे। उदक पुडेरो दीवो लगाऊ, हा। तारे नामेरो बाजा बजाऊ रे। आजो रे, आजो रे। आजो रे गणराया, आजो रे, आजो रे, आजो रे गणराया। ए प्रभु परमात्मा, हाव रा। तोन पेले पानेर माई तुकारी मारेर कार। मारेर। सारी देवी देवतारो एक प्रकारे पेलो मानकरी तू छी। तू छी। करतानी तोन प्रार्थना करा, प्रार्थना। करे। हे गणराया तोन बलावू आई। नामेरी आरती गाऊ, हा। उदक पुडेरो दीवो लगाऊ, तारे नामेरो बाजा बजाऊ रे। आजो रे, आजो रे, आवा। आजो रे गणराया। अरे भाई। आजो रे, आजो रे गणराया। तू सुखकर्ता दुःखहर्ता, सारी विसवेरी हातेम सत्ता। महादेव छ तारो पिता, याडी पार्वती तारी माता रे। आजो रे, आजो रे, आवा। आजो रे गणराया। आहा। आजो रे, आजो रे गणराया। रिधी सिधीरो बडो मालक, साधु संत लेखे चालेक। आहा। म तारे कनर गणराया, तारे चरणेम मागू छू भीक रे। आजो रे, आजो रे, आवा। आजो रे गणराया। आहा। आजो रे, आजो रे गणराया। भोळो ज्ञानदेव पाटोदावाळो, मेरो मांडू घराळो। आहा। तोन अरजी करू र गणराया, मारे भजनेम रूडी रयाळो रे। आजो रे, आजो रे गणराया। आवा। आजो रे, आजो रे, आजो रे गणराया। हो, हो, हो। साधु संत ऋषी मुनी प्रार्थना कीदे वला। ओम नमो जी आद्याय वेद प्रतिपाद्याय। जय जय स्वस्वेद्यात्मरूपा। देवा तूचि गणेशु। सकल मति प्रकाशु। मने निवृत्ती दासु। अवधारि दो जी। कोनी काई? हा, हा। ए गजानन गणपती राया। हाव। तोन पेलेर माई गीतार माई मान छ। वा। हो? हाव। आणि एक प्रकारे कुणसी पोथी पुराणेर माई पेलो मानकरी विया। विया बा। आज साधा शेतकरी जर तास काढो, दा गणराज गणपती, काम लागू दे सुती। ढवळा नंदी पार्वती हरा। पार्वती। वा वा। हा वा। कोनी काई? हा। हनु करतानी हमार शेतकरी सुद्धा तास काढ। छा, छा, छा। कोनी काई बापू? हाव। असो याडी एक प्रकारे एक याडी रो उदरेर माई जन्म लीधो। हाव। एक याडी मेलेर बणाई ओन याडी पार्वती। वा वा। पण मारे सेवालाल महाराजेन हाव। आठ याडी बणाई। वा वा। साती भवानी। वा। आणि एक आठवी याडी एक प्रकारे धर्मणी याडी। शाबास। अष्टविनायक केन काई हरकत छेनी संत सेवालाल महाराजेन। बराबर। कहा? हा। ए गोरमाटी समाज ज्ञान कळायो। हाव। ई समाज एक प्रकारे बोलता होतो, पण एक प्रकारे मुको वेतो। हाव। हो? हाव। ए समाजेन एक प्रकारे आंगड्या बोलतो आतो तो कोनी। हाव, हाव। पण जना संत सेवालाल महाराज आयो। हाव। आणि गोरमाटी समाजेर एक प्रकारे ज्ञानेरी वाचा फोडाय, वाचा। फोडायो। करन वन प्रार्थना करा, प्रार्थना। करन भजन कच, करन भजन। ए घडी घडी ध्यान लगाऊ सेवा भाया। मारे भजने भयानी रे। सेवा भाया। भजने भयानी रे। ए घडी घडी ध्यान लगाऊ सेवा। मारे भजने भयानी रे। सेवा भाया रे भजने भयानी रे। ए तीन दने मा भाया होटो आयु के तो। ए तारा गोरून तुई सारो दीनो तो। बोल, बोल। आबा धाटो धाटो यानी रे आधे। घडी घडी ध्यान लगाऊ सेवा भाया। मारे भजने भयानी रे। आई बाळा रे भजने भयानी रे। ए तीन दने मा होटो आऊ के गो तो। बोल मेरे भाई। ए तारे गोरून तुई सारो दे गो तो। तारो ध्यान लगाऊ रे आधे। घडी घडी ध्यान लगाऊ सेवा भाया। मारे भजने भयानी रे। सेवा भाया रे भजने भयानी रे। हो। घडी घडी ध्यान लगाऊ सेवा भाया। मारे भजने मा आजोनी रे आज। आजो, आजो। सेवा भायो। हो। मारे भजने मा आणू लागच। आणू लागच। का? हा। ए प्रभु, हो। मारे एक प्रकारे नैया एक प्रकारे समुद्र माई डगमग करीच। करीच, मारी नाव एक प्रकारे छोटीसी नौका। वा, वा। येन पार लगाणू लागच। लगाणू लागच। आशा छ। हो। करतानी तोन प्रार्थना करा, प्रार्थना। ए चालू विषय पर। हा, प्रेम बंजारा यूट्यूब चॅनल, हे हमार प्रेम भिया सामुती का संदीप महाराजेरो आवाज काढो करतानी। वा, वा। 51 रुपया पारितोषिक, धन्यवाद, धन्यवाद। ओन सेवा भायार आशीर्वाद, जेता भायार आशीर्वाद। अन चालू बन्ने सुरुवात, चालू बन्ने सुरू। ए घडी घडी ध्यान लगाऊ सेवा भाया। मारे भजने भयानी रे। आई बाळा रे भजने भयानी रे। ए भोळे बालक तारा महाराजा गाई। ए तारे गोरूम भाया या ताणी देख। काई जलोसा चाला रे आज हे। घडी घडी ध्यान लगाऊ सेवा भाया। मारे भजने भयानी रे। आई बाळा रे। भजने भयानी रे। ए बाल गोपाल तारी करच ध्यान। बोल, बोल। ए एक वळा देख भाया गोरू मायान। काई जलोसा वेरो छ रे आज हे। घडी घडी ध्यान लगाऊ सेवा भाया। मारे भजने भयानी रे। वा वा। सेवा भाया रे, भजने भयानी रे। हो। ए सेवा सेवा भाया बालगोपाल तोन प्रार्थना करच। हा, वा। विनंती अरदास करच प्रभू। करच। तारे गोरमाटी समाजेर माई। हाव। 19 जन्मेन आजो र। आजो, आजो बा। कोनी काई? हाव। तारे शिवाय गोरमाटी समाज तू केना को तो 3 दनेर माई म होटो आयेवाळो छु। हाव। हो? हाव। कारण वो 3 दन एक प्रकारे बित्तानी चले गे प्रभू। चले गे। ओ समाजेर माई एक प्रकारे आबेतानी तार गोरमाटी समाज। हा। धावा करो, धावा। ओतराईच कोनी भिया। काई? आज फुफायेन जायेन एक प्रकारे र। हा। 12 महिना वेगे। वेगे। कारण आज बापेर मूर्ती। हाव। ए घरेर माई दिसेनी र। दिसेनी। कारण भोळो ज्ञानदेव गाऊ पाटोदावाळो। ए हा। ए माता खोरा सेवा भाया गोरू तिटाळो। बोल, बोल, बोल। बापू रूडी रूडी आजो रे आज। मारे भजने मायानी रे। गादीवाळा रे। करतानी वो सेवा भाईन प्रार्थना करतानी। हा वा। आज फुफान जायेन। हा, 12 महिना वेगे। वेगे। हो? हो। एक प्रकारे ओर नातीपोत गणगोत से झुर्रे छ भिया। भुलागी रे मूर्ती, भुलागी। झुर्रे। घोरी के? हा। कारण एक प्रकारे आज आस मूर्ती, कोमल मूर्ती मळेवाळ छेनी भिया। मळेनी, मळेनी। करण भजन, करण भजन। 12 महिना वेगे रे मारो बाप चाले गो छोडन रे का छोडन। ओर कपडा ढिले पारे चाले गो ओढन रे का। बेटी बेटा रोवा रे मारो बाप करो दा। ए 12 महिना वेगे रे मारो बाप चाले गो। कोरो कपडा ढिले बारे। बेटी बेटा रोवा रे मारो बाप करो दा। हो, 12 महिना वेगे रे बा। आओ। हनु करतानी बेटी बेटा केरे। हो? हा बा। बेटी बेटा काई केरे गुरु? काई केरे? 12 महिना वेगे रे मारो बाप चले गो छोडन रे, छोडन। छोडन। कोरो कपडा ढिले परे। ओढन, चले गो ओढन। हाव। करतानी काई? अतरा बोलतानी आपणे कार्यक्रमेन पूर्णविराम देर छ। हा। कारण शेवट, बेटी एक एक कडवा, म एकच कडवा बोलू छु मामा, एक एक कडवा माई बेटी काई केरी छ? हाव। ओ, 12 महिना ती जोऊ छु वाट। बोल, बोल। आ, एक मना यादो देजो लाडलीना बेटा। हा, हा, हा। तारो पातो लागेनी मारो बाप चाले गो। कोरो कपडा ढिले बारे चाले गो। बेटी बेटा रोवा रे मारो बाप करो ना। शेवट सेवा भाईन प्रार्थना करा। आजो, आजो रे भाया भजने मा, आजो रे। वा, वा। ए वा, आयो रे गा। पामणो, आजो रे पाटोदामा पामणो, आजो रे। अरे भाई। सुखे दुखेरी गोरुडियान खबर देला रे। वा, वा। आणू लगाया दे बदले मारा। आजो रे भायो भाया। वा, वा। हो, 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 सेवालाल महाराज की जय। जय सेवालाल, जय सेवा।